नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ठाक ओ? रातीं दे बज्जी गे न 9 ते अस अपना प्रोग्राम लेइयै हाजर, खबरें दी खबर ते इक नमां एपिसोड। तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद, जेह्ड़े मैसेज करदे, लाइक करदे, शेयर करदे, क्योंकि शेयरिंग कन्नै गै प्रोग्राम अज्ज इंडिया कोला बाह्र पुज्जेआ। जिन्ना तुस ज़्यादा अपने कंटैक्ट्स जिन्ने बी हैन तुं'दे फेसबुक पर, व्हाट्सएप पर, उत्थै जिसलै शेयर करदे ओ ते फिर दूर पुज्जी जंदा प्रोग्राम। इस करियै मेरी परतियै अपील ऐ कि जिन्ना ज़्यादा होई सकै प्रोग्राम गी शेयर करो, फेसबुक दे राहें, यूट्यूब दा लिंक शेयर करो, व्हाट्सएप पर शेयर करो, जिन्ने बी सोशल मीडिया प्लेटफार्म न, तुस ओह्दे पर शेयर करो। हर बंदे कोल मोबाइल ऐ, जेह्ड़े कमेंट्स करदे न उं'दे कोल व्हाट्सएप ग्रुप न, सारे ग्रुपें च पा करो ते फिर पुज्जी जंदा प्रोग्राम कुतै दी कुतै। अज्ज बी सानूं इक मैसेज बड़ी दूर आए दा, उ'नें बी पैह्ली बारी दिक्खेआ। ओह् न रतन सिंह राही होर, रौह्ने आह्ले न रजौरी दे, ते अज्जकल न ओह् आस्ट्रेलिया च। ओह् आखा दे कि में कुसै ने लिंक भेजेआ उ'नेंगी, ओह् आखा दे पैह्ली बारी में प्रोग्राम दिक्खेआ और बड़ा मजा लग्गेआ, और में सारे गीत बी लगातार हून सुनन लगा। ते आखा दे इ'यां लग्गेआ कि में घर गै रजौरी अपने बैठे दा। ते कंढी दे रौह्ने आह्ले हे पिच्छू दा, ते अज्जकल आखा दे रजौरी शैह्र च गै मते चिरा दे आई गेदे हे, ते हून फैमिली अद्धी कोला ज़्यादा जम्मू च ऐ, लेकिन एह् आपूं आस्ट्रेलिया च सैटल न, इं'दी वाइफ ते बच्चे बी। ते रतन सिंह हुंदा एह् आखना कि पैह्ली बारी सुनेआ पर बड़ा मजा आया, इ'यां लग्गेआ कि में अपने घर बैठे दा। बस इ'यां तुस जिसलै शेयरिंग करदे ओ तां अपने आप लोकें तगर पुज्जी जंदा प्रोग्राम। जि'यां राही साहब ने दिक्खेआ उत्थै बैठे दे, ते इ'यां गै तुस होर बी लोकें तगर पजागे ओ, ते फिर अपने आप जेह्ड़ा साढ़ा डोगरी भाशा दा मिशन ऐ कि मां बोली गी हर डोगरे तगर पजाना ऐ, लोक डोगरी सिक्खन, डोगरी बोलन, अपने आप पुज्जी जाना। ते चलने आं साथियो, शुरू करने आं अज्जा दा प्रोग्राम। पैह्लें दो खबरां तुसेंगी सनाई लैचै, त्रै बड़ियां इंपार्टेंट। जेह्ड़े एनसी दे लीडर रियासी आह्ले आखा दे कि जम्मू आह्ले ते डोगरे जेह्ड़े न, ओह् हिंदुस्तानी ते है गै निं हैन, ओह् ते राजे कन्नै चलदे हे जी। राजा कौन हा? ओह् बी ते हिंदुस्तानी गै हा। अज्ज ओह्दे खलाफ युवा राजपूत सभा, मनदीप चिब होर ते उं'दी टीम, राजन हैप्पी होर, सारे जेह्ड़े हे, ओह् रियासी आह्ली बक्खी टुरी पे, लेकिन पुलिस ने रोकी लेआ मैह्ल दे कोल। उ'नें आखेआ, "अग्गें निं जान देना।" उ'नेंगी पता अगर एह् सारी जे सभा इत्थूं निकली गेई, अग्गें होर बी लोकें जुड़ी पौना, रियासी, कटरा, उधमपुर, क्योंकि युवा राजपूत सभा दे हर जगह कैडर ते है गै होंदा। ते रियासी कुतै होर निं स्यापा पेई जा, ते ओह् इत्थै गै रोकी लेआ उ'नेंगी। लेकिन सवाल एह् ऐ कि तुस इत्थै आनियै स्टेटहुड मंगन आए दे ते एह्कड़ी लैंग्वेज बोला दे ओ, ते फिर डोगरे चुप्प थोड़ी बैठदे न। एह् ते खाल्ली युवा राजपूत सभा निकली ऐ। मिगी ते लगदा कि सारियां गै जिन्नियां आर्गेनाइजेशन इत्थै, जिन्नियां बी सभां न, पार्टी पालिटिक्स कोला उप्पर उट्ठियै उ'नें सारें दा विरोध करना चाहिदा, क्योंकि इ'यै लेही लैंग्वेज बोलियै ओह् अपनी पालिटिक्स जेह्ड़ी ऐ ओह् करा दे न, ओह् बर्दाश्त निं होनी चाहिदी। और जेह्ड़े पार्टी बिच जम्मू दे लोक बैठे दे हे, उ'नें बी एह्दे पर एतराज जताना चाहिदा। पार्टी इक साइड पर रेही जंदी ऐ, लेकिन तुस पूरे जम्मू दे लोकें गी टारगेट करा दे ओ कि तुस इंडियन निं आओ, तुस हिंदुस्तानी निं ऐ, तुस राजे कन्नै चलदे हे। इ'नें पुच्छेआ, "राजा कौन हा?" एह् सवाल होंदे न जेह्दे पर लोकें बोलना चाहिदा, और खास करियै डुग्गर प्रदेश दे लोकें सारें बोलना चाहिदा। और एह्दे पर कमेंट करो अपना, और दस्सो कि तुस केह् चांह्दे ओ कि इस बंदे दे खिलाफ केह् कार्रवाई होए। एह् अस लगातार खबर चला दे आं। दूई, डीएसपी सुनील जसरोटिया जेह्ड़े गांधीनगर च एसडीपीओ हे, नवंबर म्हीने जिसलै उपचुनाव होए हे नगरोटा विधान सभा दे, उसलै इक वीडियो कन्नै उं'दा विवाद बनेआ हा। उस मामले च उं'दी जांच जेह्ड़ी ऐ हून त्रीये आईजी कोल चली गेई ऐ। पैह्ले जेह्ड़ी ही ओह् भीम सैन टूटी होरें करनी ही, जेह्ड़े आईजी जम्मू जोन न। ओह्दे बाद च ओह् थोह्ड़े बिजी होए शेड्यूल च, ते फिर ओह् जांच जेह्ड़ी विवेक गुप्ता कोल भेजी ओड़ी, ओह् बी आईजीपी न। फिर ओह् बी थोह्ड़ा जेहा कोई फैमिली दे फंक्शन जां होर कम्में च बिजी हे, ते हून ओह् जेह्ड़ी जांच ऐ ओह् आई गेई तेजिंदर सिंह, जेह्ड़े सीआईडी दे आईजीपी न इसलै जम्मू कश्मीर च, उं'दे कोल। ते उ'नेंगी बी टाइम दित्ता इक म्हीने दा, इक म्हीने तक्कर एह् रिपोर्ट तुस सबमिट करो। ते त्री खबर ऐ कि एलजी मनोज सिन्हा होरें अज्ज आधार शिविर दा दौरा कीता ते अधिकारियें कन्नै बी मिले और यात्रियें कन्नै बी मिले। हून यात्रा स्मूथ होई दी ऐ, बड़े सिस्टम कन्नै कम्म चला दा। कन्नै हून जेह्ड़ा पैह्ले 4-5 दिन रश हा ना, उसी बी थोह्ड़ा फर्क पेई गेआ, क्योंकि रिकार्ड टुट्टन लगा, मती सारी संख्या च पैह्लें गै लोक दर्शन करियै आई गे न थोह्ड़े दिनें च गै। ते अधिकारी जां खुद आपूं एलजी साहब जिसलै इ'यै लेही जगह पर जंदे न, ते जेह्ड़े उत्थै सिक्योरिटी फोर्सेस दे जवान न, उं'दे कन्नै मिलदे न, अधिकारियें कन्नै मिलदे न, ते उं'दा बी हौसला बढ़दा और यात्री बी खुश होंदे न कि कोई स्टेट दा मुखिया जेह्ड़ा साढ़े कोल पुज्जेआ इत्थै। ते साथियो, अग्गें चलने आं। हून जेह्ड़े साढ़े अज्ज दे लखारी गायक, तुसें रचना सुनाने आं, गीत सुनाने आं। अज्ज बड़ा अच्छा गीत इक रीटा खड़ेयाल होर जेह्ड़ियां शीराजा दियां एडिटर न डोगरी दियां, जम्मू कश्मीर कल्चरल अकैडमी च, बहुत अच्छी लिखदियां और बहुत अच्छा गांदियां बी हैन। इक लोक गीत ऐ, माए नी मेरिये, जम्मुऐ दे राहें चंबा किन्नी क दूर। बहुत अच्छा लोक गीत ऐ एह्, उ'नें गाइयै उत्थूं भेजे दा। एह् गेदियां हियां पालमपुर, ओह् धारें च बैठी दियां न, उत्थूं एह् गीत उ'नें भेजे दा। बड़ा मजेदार गीत ऐ, सुनो तुस, तुसें मजा आई जाग सुनने दा। चंबे नी बसना, कसौली नी बसना, चंबे बसोली निं बस्सना, बस्सी लैना शिमले जरूर। हाय, चंबा कितनी क दूर। माए नी मेरिये जम्मुआ दे राहें, चंबा ऐ कितनी क दूर। हाय, चंबा कितनी क दूर। माए नी मेरिये जम्मुआ दे राहें, चंबा ऐ कितनी क दूर। हाय, चंबा कितनी क दूर। शिमले निं बस्सना, कसोली निं बस्सना, शिमले निं बस्सना, कसोली निं बस्सना, बस्सी लैना शिमले जरूर। हाय, चंबा कितनी क दूर। माए नी मेरिये जम्मुआ दे राहें, चंबा ऐ कितनी क दूर। हाय, चंबा कितनी क दूर। ओह्दे बाद च काका दमालिया हुंदा, दमाल ते तुसें पता जारी गै। उ'नें इक अज्ज गीत भेजे दा, "डोगरेआ तूं चलदा जा, रुकना निं ऐ।" डोगरा चलदा र'वै ते शैल लगदा ऐ। डुग्गर प्रदेश दे लोकें आस्तै बड़ा अच्छा मैसेज ऐ इस गीत च लिखे दा उ'नें, कंपोज एआई कन्नै होए दा, बहुत अच्छा गीत ऐ, तुस सुनो इसी। डोगरेआ तूं चलदा जा, थकेमां पैरें च मलदा जा। हुट्टी जाएं पर तूं नेईं रुकना, त्रुट्टी जाएं पर तूं नेईं झुकना, टोडे खाइयै पलदा जा। डोगरेआ तूं चलदा जा। जग्गै दे माह्नू प्राणा तेरे, दुनिया दे बिच मान तेरे, दुश्मनें गी सलदा जा। डोगरेआ तूं चलदा जा। गड़ेली दा ठंडा पीना पानी, गोली छाती दे बिच खानी, दिए साईं तूं बलदा जा। डोगरेआ तूं चलदा जा। छड्ड तंबाकू एह् नेईं पीना, तूं एह्दे बिच तूं की जीना, नमें गै फर्में ढलदा जा। डोगरेआ तूं चलदा जा। रलदा जा। डोगरेआ तूं चलदा जा। थक्के मां पैरें च मलदा जा। ओह्दे बाद च नीलम वर्मा होर ने, इं'दी इक रचना ऐ मन करदा। सुनो तुस, उं'दियां कताबां बी बड़ियां न, ओह् कुसै दिन में पूरी डिटेल च बी दस्सङ। आपूं ओह् हैल्थ डिपार्टमेंट च सर्विस करदियां न और अपने पलौड़े गै रौंह्दियां न इत्थै जम्मू दे कोल गै, पर बहुत अच्छा लिखदियां नीलम वर्मा होर। अज्ज उं'दी रचना ऐ मन करदा। मन करदा जे ब'न्नी लैं तेरा दुख अपनी चादर दी इक नुक्करा। मन करदा जे ब'न्नी लैं तेरा दुख अपनी चादर दी इक नुक्करा। गुंदी लैं तेरी दुआसी अपने बालें दी गुत्त कन्नै। गुंदी लैं तेरी दुआसी अपने बालें दी गुत्त कन्नै। चुनी लै सब त्रिक्खे कैंकर उस राह् दे जिद्धरा तूं लंघना ऐ। चुनी लै सब त्रिक्खे कैंकर उस राह् दे जिस राह् सा तूं लंघना ऐ। तुआरी देआं सकून दी चादर तेरे अक्खें च, तुआरी देआं सकून दी चादर तेरे अक्खें च। पर में तेरा परछामां नेईं आं, पर में तेरा परछामां नेईं आं, शीशा बी नेईं आं। पर में तेरा परछामां नेईं आं, शीशा बी नेईं आं। फ्ही केह्ड़ा रिश्ता ऐ तेरा मेरे कन्नै, तूं दस्स हां। फ्ही केह्ड़ा रिश्ता ऐ तेरा मेरे कन्नै, तूं दस्स हां। की तेरा हस्सना मी सकून दिंदा ऐ, की तेरा हस्सना मी सकून दिंदा ऐ। मन करदा जे ब'न्नी लैं तेरा दुख चादर दी इक नुक्करा। मन करदा जे ब'न्नी लैं तेरा दुख अपने चादर दी इक नुक्करा। ओह्दे बाद च अजय चिब होर साढ़े बहुत अच्छे गायक न। उ'नें अखनूर दे साढ़े बहुत अच्छे लेखक न रतन भारद्वाज होर। उं'दा इक गीत ऐ, चिड़िये सत्त रंगिये मड़िये, कुतै भरेआ निं लम्मी डुआरी। बहुत अच्छा गीत लखोए दा और बहुत अच्छा गाए दा अजय चिब होरें। एह् गीत सुनो तुस, गाए दा अजय चिब ने ते गीत लिखे दा रतन भारद्वाज अखनूर आह्ले, बहुत अच्छा लिखदे न ओह्। मजेदार गीत ऐ, एह् बी सुनो तुस। चिड़िये सत्त रंगी मोइये, ओह् कुत्तै भरेआ निं लम्मी डुआरी। थां थां फाही लाइयै बौंह्दे, थां थां फाही लाइयै बौंह्दे, ओह् तेरी राहें च रोज शिकारी। चिड़िये सत्त रंगी मोइये, ओह् कुत्तै भरेआ निं लम्मी डुआरी। चुल्लियें ने सागरें दा पानी नेईं सुक्कदा, चुल्लियें ने सागरें दा पानी नेईं सुक्कदा, चुल्लियें ने सागरें दा पानी नेईं सुक्कदा। साथा साथा कन्नै गै पैंडा एह् मुकदा। इकले इकले अंबर छूना, इकले इकले अंबर छूना, गल्ल मनै च देआं बसारी। थां थां फाही लाइयै बौंह्दे, थां थां फाही लाइयै बौंह्दे, ओह् तेरी राहें च रोज शिकारी। चिड़िये सत्त रंगी मोइये, ओह् कुत्तै भरेआ निं लम्मी डुआरी। दिक्खी दिक्खी तुगी एह् लोक बड़े जलदे, दिक्खी दिक्खी तुगी एह् लोक बड़े जलदे, दिक्खी दिक्खी तुगी एह् लोक बड़े जलदे। रेही जागी तू मोइये तलियां गै मलदे। बनी कटार हो गेइयां, बनी कटार हो गेइयां, अक्खियां तेरियां कजरारी। थां थां फाही लाइयै बौंह्दे, थां थां फाही लाइयै बौंह्दे, ओह् तेरी राहें च रोज शिकारी। चिड़िये सत्त रंगी मोइये, ओह् कुत्तै भरेआ निं लम्मी डुआरी। चुनी तीले इक आलड़ा बनाई लै, चुनी चुनी तीले इक आलड़ा बनाई लै, चुनी चुनी तीले इक आलड़ा बनाई लै। जिंदगी दे दिन बाकी ओह्दे च बिताई लै। ओह्दे बाद साढ़े लेखराज लेखा होर बड़ी ब्राह्मण आह्ले, एह् बी टकाइयै लिखदे न, कमाल दी चीज लिखदे न। जि'यां दूआ ब्याह् लिखे दा हा इ'नें, बड़ा अच्छा हा ओह् बी। अज्ज इ'नें भेजे दा कु'न हा इक परदेसी, बड़ी अच्छी रचना ऐ बी, और बड़ी गैहराई दे शब्द न एह्दे च, तुस इसी सुनो, मजा आई जाग। कु'न हा इक परदेसी, लेखराज हुंदी कविता। कु'न हा कोई ओह् परदेसी, कु'न हा कोई ओह् परदेसी, जेह्ड़ा सुखने मेरे आई गेआ। सौन म्हीने दी कच्ची नींदर आइयै मिगी जगाई गेआ। सौन म्हीने दी कच्ची नींदर आइयै मिगी जगाई गेआ। इक सजरा ब्याह्, इक सजरा ब्याह्, दूआ चूड़े दी छनकार। कंतें आह्लियां कंतें कन्नै गेइयां, मेरा उज्जड़े दा संसार, मेरा उज्जड़े दा संसार। लगदा ऐ कोई अपना होना, लगदा ऐ कोई अपना होना, जेह्ड़ा दिल मेरा भरमाई गेआ। सौन म्हीने दी कच्ची नींदर आइयै मिगी जगाई गेआ। सौन म्हीने दी कच्ची नींदर आइयै मिगी जगाई गेआ। काले बदल गाशा चढ़े, काले बदल गाशा चढ़े, तेरी यादें पाया घेरा। दुख सुख दा साथी जेह्ड़ा, सज्जन घर निं मेरा, सज्जन घर निं मेरा। इक चढ़दी जवानी, दूआ सनेहा पत्तर कोई निं तेरा। इक चढ़दी जवानी मेरी, दूआ सनेहा पत्तर कोई निं तेरा। झूठे लारे लाई लाई ऐबें दिल पतेआई गेआ। सौन म्हीने दी कच्ची नींदर आइयै कोई जगाई गेआ। सौन म्हीने दी कच्ची नींदर आइयै कोई जगाई गेआ। आई सौन म्हीने दी रुत्त, आई सौन म्हीने दी रुत्त, खेढन जाना में मी रुट्ट। प्यौके छड्डन जा मिगी केह्ड़ा, प्यौके छड्डन जा मिगी केह्ड़ा, सुन्ना पेदा अंदर बेह्ड़ा, सुन्ना पेदा अंदर बेह्ड़ा। ननान नेईं बोलदी, सस्स गाली बाज नेईं बोलदी। ननान नेईं बोलदी, सस्स गाली बाजू नेईं ओह् बोलदी। तेरे बाजू नेईं ओह् बचना, दुख अंदरो अंदरी खाई गेआ। कु'न हा कोई ओह् परदेसी, जेह्ड़ा सुखने मेरे आई गेआ। सौन म्हीने दी कच्ची नींदर आइयै मिगी जगाई गेआ, आइयै मिगी जगाई गेआ। एह् फरियाद ओह्दी रब्ब तक पुज्जी ऐ। अग्गें केह् होंदा? करी करी छंदे, करी करी छंदे, साह्ब गी मनाई लेआ। करी करी छंदे, साह्ब गी मनाई लेआ। लेई लेइयां छुट्टियां, पैसा धेला बी कढाई लेआ। लेई लेइयां छुट्टियां, पैसा धेला बी कढाई लेआ। खोल मड़िये कुंडा, लेखा गेटा उप्पर आई गेआ। खोल मड़िये कुंडा, लेखा गेटा उप्पर आई गेआ। कु'न हा कोई ओह् परदेसी, जेह्ड़ा सुखने मेरे आई गेआ। सौन म्हीने दी कच्ची नींदर आइयै मिगी जगाई गेआ, आइयै मिगी जगाई गेआ। ते हून चलने आं साथियो, अपने टब्बर कोल, अपनी बरादरी कोल, अपने सज्जन मित्तरें कोल, अपने भ्राएं भैनें कोल, सारें कोल जेह्ड़े सानूं कमेंट्स करदे न। मैथामैटिक्स ट्रिक्स इक आईडी ऐ, ओह् लिखा दे न, "बधाई डोगरी गी इन्ना पॉपुलर करने आस्तै, तुस इंटरनेशनल होई गे ओ, तुसें बहुत बहुत बधाई।" तुं'दा बी बहुत बहुत शुक्रिया जी, धन्नवाद तुं'दा। बालकृष्ण होर ने, अनिल शर्मा होर ने, डोगरी सांग प्रोडक्शंस ने, वेदपाल शर्मा होर लिखा दे, "अस दिल्ली बैठे दे आं, उत्थै थुआढ़ा प्रोग्राम दिक्खा दे आं।" बाकी लिखा दे कि "जय डुग्गर, जय डोगरी।" गुलशन भारद्वाज बीएसएफ आह्ले लिखा दे न कि "रचनाएं सारें दियां बधिया, गीत सारें दे बधिया ऐ, बहुत अच्छे गीत लग्गे और प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गा दा ऐ।" डाक्टर रामपाल शर्मा गलक रामकोट आह्ले, ओह् लिखा दे, "गीत सारें दा बधिया हा, नितिका हुंदा गीत बी बड़ा अच्छा हा और दमाल ते काका हुंदा चला दा चला दा।" दर्शन लाल सलोत्रा ब्यासपुर परला आह्ले, जनकराज गुप्ता, पंजाबू राम, पूरन चंद, विशाल सलोत्रा, सुनील सलोत्रा, अश्विनी सलोत्रा, धारिका सलोत्रा, अजय डब, रिंकू डब, मदन डब, एह् सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, रचना कल दियां बहुत अच्छियां हां और काका दा गीत बहुत अच्छा लग्गेआ। ओह्दे बाद च रामपाल डोगरा होर न, ओह् लिखा दे न कि नितिका ते काका जी दा धमाल जारी ऐ। और ओह् लिखा दे न कि एआई दी मदद कन्नै जेह्ड़ा डोगरी च कम्म होआ दा, कुछ गलतियां जरूर न, लेकिन सारे डोगरे सारे गै पिच्छें पेदे न एआई दे, तां अपने आप एआई ने इं'दी आह्ली भाशा समझी जानी ऐ ते बिल्कुल स्हेई होई जाना। और पैसे खर्चियै कवि इस योगदान देआ दे न ते डोगरी भाशा दे प्रचार आस्तै करा दे न, ते बहुत अच्छा लगदा इ'यै लेआ। बिल्कुल तुं'दी गल्ल स्हेई ऐ महाराज जी। ओह्दे बाद च राजपूत रवि चिब होर न, एह् चंगी मड़ीन दा न, एह् आखा दे न कि बड़ा अच्छा लगदा थुआढ़ा प्रोग्राम, अस मड़ीन दा थुआढ़ा प्रोग्राम दिक्खा दे आं। ओह्दे बाद अजीत शर्मा होर न, एह् लिखा दे जबरदस्त शो ऐ थुआढ़ा। ऋषि कुमार पावा अखनूर आह्ले, ओह् लिखा दे कि प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ। हरबंस लाल शर्मा होर लिखा दे कि अस यूएसए तो थुआढ़ा प्रोग्राम दिक्खा दे आं। बलवंत जसरोटिया बसोली दा लिखा दे न, ओह् लिखा दे न कि काका जी बड़े बिजनेसमैन न, बिजी बिजनेसमैन न, फिर बी एह् डोगरी आस्तै ते थुआढ़े आस्तै टाइम कड्ढा दे न, एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ। बिल्कुल महाराज, बिजी बंदे न एह्, लेकिन टाइम बड़ा कड्ढदे न बेचारे, दिन रातीं लग्गे दे होंदे न अपनी मां बोली आस्तै। लिखदे बड़ा अच्छा न, इं'दियां होर बी कताबां मतियां छपोई दियां न। काका जी, तुं'दा मता मता धन्नवाद, तुं'दा बी बड़ा योगदान अज्ज चैनल जित्थै पुज्जेआ ना इंटरनेशनल लेवल तगर, ते थुआढ़ा बी बड़ा बड्डा योगदान ऐ, थुआढ़ा बहुत बहुत धन्नवाद। ओह्दे बाद च परशोत्तम लाल होर न, ओह् लिखा दे हंगर स्ट्राइक पर बैठे दे न उत्थै इक बहुत अच्छे साइंटिस्ट सोनम वांगचुक, उं'दी बी खबर, बिल्कुल अस उं'दी बी खबर करगे। ओह्दे बाद च न्यू पोस्ट जम्मू अमित कुमार ने अरनिये दा लिखा दे कि अस अरनिये दा थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं और काफी देर दा थुआढ़े अस बाकी बी खबरां दिक्खने आं, बड़ा अच्छा लगदा थुआढ़ा शो जेह्ड़ा ऐ। बहुत बहुत धन्नवाद अनिल जी। ओह्दे बाद च अमित जी, अमित कुमार होर ने। ओह्दे बाद च विनोद कुमार होर लिखा दे न कि तुं'दा धन्नवाद, तुस बधिया कम्म करा दे ओ भाशा आस्तै, थुआढ़ा बी धन्नवाद जी। ओह्दे बाद च डिंपल भूषण होर ने आखा दे, "मैंह्गाई पर बी कोई एपिसोड करो।" बिल्कुल जरूर करगे महाराज। नरेश शर्मा होर ने, सन्नी शर्मा होर ने, बल्लू मन्हास ने, श्यामलाल शर्मा न, कमल चौधरी कमल होर ने, रोशन बंदराल होर ने, ठाकुर अजय सिंह सलारिया होर ने, राकेश पाला होर ने, ओह्दे बाद च तरसेम लाल ने, बड़ियाल साहब, तरसेम लाल बयाल होर ने आखदे, "अस परिवार समेत थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं, बड़ा मजा आंदा।" गीता शर्मा होर लिखा दियां, "जय डुग्गर, जय डोगरी।" मोनिका शर्मा होर ने, मुकेश शर्मा होर ने आखा, "अस बासपुर आर एस पुरेआ थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं महाराज।" अशोक कुमार आखा दे, "अखनूर दा अस प्रोग्राम दिक्खने आं, इंटरनेशनल होई गेआ शो, तुं'दा बहुत बहुत बधाइयां, तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद महाराज।" विनोद कुमार होर ने ओह् बी लिखा दे न कि भाशा आस्तै तुस कम्म करा दे, बड़ा अच्छा लगदा। ओह्दे बाद च बाबा बाई होर ने, ओह्दे बाद विकास भगत पठानकोट तों दिखदे न प्रोग्राम, आखा दे, भोला भगत होर आखा दे, "अस पठानकोट तों दिक्खा दे आं।" गारू शर्मा होर लिखा दे, "मैंह्गाई पर कोई एपिसोड करो।" बिल्कुल जरूर करगे महाराज। मोनिका शर्मा न, दविंदर सिंह ने, रामकृष्ण शर्मा न, जोगिंदर पाल होर ने, दिनेश शर्मा न, मनोहर लाल शर्मा न, एह् सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, रचना कल दियां बहुत अच्छा हियां।" कुलदीप राज होर आखा दे, "म्हानपुर दमल्हार तों अस थुआढ़ा प्रोग्राम दिक्खा दे आं, बड़ा अच्छा लगदा महाराज।" राकेश गुप्ता, पुरुषोत्तम कुमार, विकास शर्मा आखा दे, "अस चंडीगढ़ तों थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं।" उत्तम सिंह, सुरेंद्र सिंह, विजय कुमार, शुभदेव सिंह, प्रीतम लाल, ओह् आखा दे, "मबारखां न इंटरनेशनल होने दियां और जय डुग्गर, जय डोगरी।" ओह्दे बाद संजोय क्यास होर ने, ओह् लिखा दे, "धन्नवाद जी थुआढ़ा।" दीपक मन्हास ने, मनु खजूरिया न, ओह्दे बाद नरेश कुमार हिंदू होर ने, रोहित निखिल ने, जय कैश पुरी होर ने आखा दे, "मजा आई जंदा महाराज शो दिक्खियै।" बाकी लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ।" सुनीता गोयल होर ने, ओह् बी लिखा दियां कि "डेली शो करा करो, बिच छुट्टी निं मारा करो, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ।" सावल सिंह होर ने, सिंह आरडी होर ने, विजय बराल ने, इ'नें नंबर चाहिदा, में अपना नंबर भेजी ओड़ेआ, तुस जो मुद्दा मिगी भेजी सकदे ओ। दविंदर सिंह होर ने आखेआ, "अस कठुए दा थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं, साढ़ी बी कोई खबर चला करो।" तुसें बी नंबर भेजी ओड़ेआ, तुस लिखी बी लैओ, 94191 90672 मेरा नंबर ऐ, तुस एह्दे पर भेजी सकदे ओ। सचिन मन्यान होर ने एह् बी लिखा दे कि नंबर चाहिदा ऐ, नंबर तुसें बी भेजी ओड़ेआ, तुस बी लिखी सकदे ओ, 9419190672। नीतू ठाकुर होर ने, ओह् आखा दे, "अस रजौरी दा प्रोग्राम दिक्खा दे आं।" अनिल एस एस अनिल होर ने, ओह्दे बाद च सुभाष होर ने, कन्नू शर्मा न, शमशेर अली होर ने, सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" हंसराज होर बी हैन, बी लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" हरवंश सिंह होर ने एह् लिखा दे न कि "खबरां सुनाने दा अंदाज तुं'दा बक्खरा ऐ, बड़ा मजा आंदा ऐ।" धन्नवाद जी। ओमकार शर्मा होर ने, नरेश शर्मा होर ने, संजय शर्मा न, बलवीर सिंह ने, मिल्खी शर्मा होर ने, सचिन मनियाल होर ने, एह् बी नंबर मंगा दे, भेजी ओड़ेआ नेईं। करपाल सिंह होर ने, सुनील सराफ ने, अनिरुद्ध शर्मा, निप्पू बिश्नाह तों दिक्खा दे न, विपिन कुमार, विक्की भगत होर ने, सचिन केसर होर ने, संजय पंडित होर ने, मदन राजपूत ने, अरुण सडोत्रा, राजेश कुमार, शुभदेव सिंह होर लिखा दे न, "मजा आई जंदा प्रोग्राम दिक्खियै।" बाकी सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ, इंटरनेशनल शो होई गेदा महाराज, मुबारखां न तुसें बी, सारें गी मुबारखां जी।" अनिल बरसालिया होर ने, नगरोटा दे साढ़े एक्स सरपंच साहब, पवन कुमार होर ने, राजेश कुमार होर ने, सुमन शर्मा होर ने, सुमन सिंह बी हैन, गारू शर्मा होर न, संजीव कुमार, अश्विनी, रोहित शर्मा, जोगिंदर शर्मा, साम समोत्रा होर न, मंटू शर्मा होर लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी।" रचना कल बहुत अच्छियां लग्गियां, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा। ते बधाई ऐ तुसें गी, प्रोग्राम अज्ज लोक बाह्र बी दिक्खा दे, तुं'दे सारें दी बजह कन्नै। जिन्ना तुस सपोर्ट करा दे ओ, इन्ना ज्यादा शो हिट होआ दा ऐ। विक्की भगत होर न, निर्भय सिंह सलाथिया जम्मू दे साढ़े बहुत अच्छे गायक न, अंकुर सिंह होर न, चमन लाल होर न, तोप शेरखानिया तों आखा दे दिक्खने आं, अशोक चिब होर न, जरनैल ठाकुर न, मंजू बाला होर न, कुशल पंडोत्रा बहुत अच्छी स्टैंड अप कॉमेडियन न, डोगरी दियां बहुत अच्छे लिखदियां न। तुं'दा बी धन्नवाद जी। विनोद शर्मा होर न, विनोद मिश्रा होर न, अनुराग मिश्रा न, अश्विनी वर्मा होर न, जसवंत सिंह होर न, सोहन सिंह न, दीपक राजपूत होर न, मुल्ख राज होर न, दयाराम होर, उत्तम सिंह होर लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा और तुस बधाई दे पात्र ओ कि अपनी भाशा आस्तै तुस कम्म करा दे।" तुं'दा बहुत बहुत धन्नवाद जी। ओह्दे बाद अजय कुमार होर न, प्रीतम कुमार न, जगदीश सिंह एथमियन, एह् आखा दे, "बधाई हो जी इंटरनेशनल होने दी।" तुसें बी बहुत बहुत बधाई जी। गोपाल गोस्वामी होर न, सुशील कुमार न, अश्विनी शर्मा न, रतन लाल होर न, जगदीश चंद्र होर न, गुरदास राधे होर न, विजय बराल, सचिन शर्मा, ध्यान सिंह ठाकुर होर न, सब लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी।" अजय सिंह राजपूत न, एह् लंदन च न, आखा दे, "अस लंदन च बैठियै परिवार समेत थुआढ़ा प्रोग्राम दिक्खा दे आं ते बड़ा मजा आंदा।" ते साथियो, एह् साढ़े अज्ज दे जेह्ड़े कमेंट्स हे, लोकें जेह्ड़ा लाइक कीते दा, शेयर कीते दा हा। फ्ही तुं'दे अग्गें इक बारी परतियै अपील, प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, ज्यादा कोला ज्यादा लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी करने। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।